पूसा ल्या दे मेरा बैग। बस तो बैग ए क्यों पाड़न लाग रह्या है इन्नै? पाड़ रे बाबू। अब मेरी बात सुण। हाँ। खांसी बहुत आण लाग री है, 2-3 दिन हो गए। अर पर मेडिकल कान जान तो मेरी दवाई जरूर ल्याइए। तो बाबू, या बात तो मन्नै पहले बता सका था, खांसी की दवाई तो जरूरी है। अरे जरूरी सै, जिद्दे तो तन्नै कहण लाग रह्या सूं, फेर तू मन्नै पावै तो कोनी। मैं तो देखूं जिद्दे बोल्या गया वो तो ड्यूटी पे, गया ड्यूटी पे, सारी हाण बाहर रहस तू। बाबू, ड्यूटी पे तो जाणा ही पड़ेगा, ठीक सै, अर पढ़्या लिख्या भी नहीं था, अगर मैं नौकरी लागूं तो नौकरी लाग गया ना, तो वो काम तो करणा पड़ेगा। ले बेबे, भाई। इसमें घाल दे। तेरे ले झगड़े सुणन खातर कोन कही मैं तन्नै, मैं दवाई की कही सै। बाबू, मैं झगड़े ना करता, ठीक, हाँ, दवाई की मानू हूँ मैं। Our new बता, हाँ, माँ तै बात होई थी? होई थी भाई। क्या बोली? कल ना आओगी। कल आओगी? अर तू याड़ै खड़ा होके बाल बावै, भीतर ना बाए जांदे के तेरे पहिए? मैं कौन सा बंदड़ा हूँ भाई, मेरा टोक हो जाएगी या कि मेरा, मतलब, चौराहे में पाया जाएगा? इसने तो सारी हाण आडी बात करनी बाबू। टोक तो तेरा ऊं भी कोनी हो, शक्ल देखी निरा काला पड़िया सै। रिश्तेदार, आंदा सब्जी ले आइए किमे। हैं? सब्जी ले आइए। बच री कौन सब्जी करना है? थोड़ी बच रही है भाई। तो भाई सब्जी, बट फिर तम बटेऊ लिया करो तम। किसी पागल बात करे है, मैं जांदा सुथरा लागूंगा? ओहो बटेऊ, सुथरा भुंडा के हो था इसमें? जित आड़ै रहण सहण लाग रहे हो, तम घर जमाई हो, कोई बात कोनी, सब्जी लिया करो। अगर जै न्यू करे, उधार नै लिखवाया हुआ है, मैं पैसा आप दे दूंगा। अरे मैं 8 बजे लिकड़ के जाऊंगा, सांझ मेरी 5 बजे छुट्टी होगी, बस स्टैंड पर जाऊंगा, बस की बाट देखूंगा, मंडी में कौन जाण पांता। अरे समझ्या कर, मेरी भी इज्जत है किमे, इस गाम का बटेऊ सूं मैं। बाबू, समझा दे भाई नै किमे। मैं ले आऊंगा, समझा राखे सै, ये कौन सा है, कौन माने है? तू क्यों लेके आओगा जब यू जाण लाग रहा बाजार में? जाण नहीं आने के पता इसके बांह दुखै सै। कौन टेम लाग गया इसनै? और घी भी कम हो रहा सै, चूरमा खाए भी 2-3 दिन हो गए। भाई, तो इस बटेऊ का चूरमा कर दिए, ठीक सै। जब घी ए कोनी तो चूरमा क्यां का बनाऊं? कम हो रहा है। फिर वो रोटियां का भी तो लागै सै, फिर रोटी सूखी लेके जाइयो। कोई बात ना भाई, मैं सूखी ले जाऊंगा, लेकिन बटेऊ ताईं कोई किंतु परंतु नहीं होनी चाहिए, ठीक है? इसकी रोटियां में कोई फी नहीं आनी चाहिए। ठीक सै बाबू, वा 5 किलो की वा धरी है ड्रामी, उसनै ले जा, वा भरवा ल्याइए। के तेल की ना ल्याणी? तो घी की ल्याणी है, जब रोज चूरमा बणागा, थोड़े घी में कोई ना। 2 किलो तो भी सद सकै है, 5 किलो की न्यू कह दी, जाणै कोई फ्री मिले सै। कई दिन। बाबू, इसा आया था के मैं, देखिए कितना कमजोर हो गया। और गजमा आधा हो रहा है, बता, के जवाब देंगी घर नै जाके नै? कोई बात ना भाई, घर नै जाना जी जवाब दिए, ठीक सै। ये बता इस घर में है। अच्छा, बस देखी जाएगी, और डट जाए, दो एक महीना रुक जा, फिर भैंस बांध दूंगा लेके। और पीसे ना हो तो पीसे दूं। बस रहण दे बटेऊ, रहण दे। लाग रहा भाई। अरे मेरी दवाई याद राखिए तू। अरे जैसा पीसा का जिक्र है ना, तो ले फिर ले दे बटेऊ, 5000 रुपये ले। किसी बात करो रिश्तेदार, किमे तो मन्नै भी दिखाणी पड़ै अक सुसराड़ में कितनी की इमेज है मेरी। ठीक सै बटेऊ, इमेज नै तो घाल ल्यो गोज में, our new देख्या करो कड़ै खड़े हो, क्यों बाबू भी खड़्या था, अच्छे होने दिया बेइज्जती। तेरे तै किसनै कही थी स्यामी बोलण की? तन्नै नू बेरा है ना, आपां याड़ै रहवां हां। तो के करूं, मन्नै तो सामान की कही थी, घी खत्म हो रहा, मैं घी ले आइए। आ तो मन्नै कह दी। तैं बोल रहा और तो मन्नै बोलण की जरूरत ए ना थी, कई दिन हो गए घी खत्म होए नै। तेरे तै तो पहला मन्नै ही कही थी, अर बाबू तै भी मन्नै ही कही थी, एक 5 किलो घी ल्या दिए। तो ठीक सै, आगे बोलण की टाल कर दूंगा मैं। हाँ तो बोल्या ना कर, आ जा, रोटी घाल लूंगी। रोटी कोन, चूरमा ए चूर दे, चल थोड़ा बहुत। इतना तो घी रह रहा सै, आया है चूरमा आला। भाभी। हाँ। आज तो चूरमा कती एक नंबर का बणा राख्या है। तेरी पसंद का ही बणा दिया। पर बेरा है, रोज रोज यो चूरमा ना बणाया कर। देखिए, चूरमा खवा खवा के तन्नै मैं किसी कर दी। मेरे एक ए तो ननद है, तो इस खातर नहीं बणाऊंगी तो किस खातर बणाऊंगी? या बात तो सही कही भाभी। सही कही ना, इतना मेरे धोरै है, इतना तो बणा के देऊँ हूँ। तेरे सासरे के बेरा, तेरी सासू बणा के देवै के ना देवै? मेरी सासू भी मेरी माँ बरगी टोणी है, ठीक सै? ठीक सै, ना तो टोवांगे। ना तो रूस के दूसरे दिन घरां बैठी रहूंगी मैं। इसा काम हम करां ए कोनी, जो मेरी ननद घर नै बैठे, बढ़िया देखांगे। पहले ही खोल कर दियो ना, है ना माँ? नू कह दिए मेरी सासू नै, मेरी छोरी नै चूरमा पसंद सै, दूसरे दिन तो बणे जाणा चाहिए। और बढ़िया परिवार देखांगे। तू तो कती नू हमनै हाथां पर राखी है। वे राख लेंगे हाथां पे? क्यों ना रखेंगे? तुमने बोझ इतना कर दिया मेरे पे। बावली हो रही है के? आजकल है ना, इसी ठाडी ठाडी छोरी पसंद आया करे। ठीक सै। अरे तो माँ, बेटेऊ पतला देखणा जरूरी है, वो भी लंबा ठाडा तकड़ा देखांगे। हाँ। के जोट तो मिलावेंगी, तू भी बावली बात करे, बता। तो कहूँ ने, चिंता ना करे ननद। खा के देख के स्वाद बना रखा। ना, ये पहले ही बीपी बढ़ रहा है, और बढ़ जाएगा। माँ कोनी खावै चूरमा, माँ तो लासी पी I. अच्छा। और? तो भाभी एक काम करना, एक गिलास लासी का मेरे ती भी ल्या दे, कती टेस्ट और घणा बैठ जाएगा। ल्याऊँ हूँ, मीठी करके ल्याऊंगी लासी। हाँ, मीठा तो चूरमा ही बतेरा है, नमक गेर ल्याइए बस। इब ल्याई। कितनी अच्छी ना मेरी भाभी भी, हैं? ना तो नणदां खातर नू दांदा बरसे जा घणखरी भाभियां का। अर या देखिए, रोज चूरमा कर करके दे जा मेरे तै। और बीरमती कै देख ले, तीसरा दिन कलेश रह है, उनकै बहू आ रही है ना, चीजां छुपा छुपा के रखी जा, के कर ली इसी बहू का? मेरी ताई भी घाट ना है माँ, ठीक सै, पूरी राही ला ली ओ बीरमती नै भी। देखिए ना तन्नै, सारा कसूर मेरी भाभी का ना है। हाँ बेबे, या बात तो तू ठीक कह है, पांचों आंगली एक सी ना होती। सब नै ना माँ तालमेल बिठा के राखणा पड़ै है, ठीक सै, एक दूसरे की सोच समझणी पड़ै है, उसके हिसाब तै चालणा पड़ै है, जब घरां जाकर संतुलन बणै है, हैं? इब देखिए, तू मेरी भाभी नै कती अपणी बेटियां की ढाल राखै है, जब वा तन्नै माँ मानै है। और जब सेवा पाणी मिल रही है हमनै, तेरी भी करै है और म्हारी भी करै है। नहीं माँ, मैं तन्नै कहूँ, एक नींबू अर हरी मिर्च ना रोज टांग्या कर चौखट में, किसे की टोक नहीं लाग जा अपणे घर कै। ये शनिवार नै यही काम करूंगी, देख ले तू। देख, भाभी ले आई नी लासी। ले, मैं भी जा आऊं घेर में। इनका भी करड़ा काम सै भाई। एक दिन नहर में चला दे, उसे दिन सारी नोजल रुक ज्या सैं। यस सर। अरे भाई सोमबीर। हाँ भाई। क्या बनावा है? अरे ये नोजल रुक गई थी यार। के बात है? तन्नै के सांप सा सूंघ ग्या, सूना खड़ा हो गया? बस तेरी मम्मी का फोन आया था। अच्छा। मिलण खातर बुलावै थी। मिलण खातर यार, इब कित टेम सै तो, इब तो यो पाणी लगाया था, फिर बरसात कर दी, इसकी बाहण करवावांगे, इसमें बाजरा बुआणा सै। अरे खेत खात का तो होता ही रहो है, कदे मिले भी करया करो। अरे तो मिला तो फुर्सत में टाइम में मिल्या जा है यार। इब आड़ै इतना काम हो जा सै, तेरे लिए बुआ के के करेगी? बात तो या भी सही सै। अरे तेरे फूफा नै तो खेती खाती का कदे करया ए कोनी। मैं तो छोटा सा लाग गया था, जिब का मैं करूँ सूं। काम तो मैं करवाण लाग रहा था ना, इतनी काम की तो दबी कोनी पड़न देता। अरे वा बात तो सही सै। अरे काम करवाओ सै, मन्नै काम भी, इब ये 5 किल्ले ये सैं, माल नै ले राख्या सै, इब जब दाणा नहीं बोया तो माल कड़ै तै पाड़ांगे यार। बात तो या भी सही है। ठीक सै भाई, फिर टाइम लागे तो चाल पड़िए। हाँ तो चाल पड़ांगा टाइम। अरे तू एक काम करे, वो डोला पर पांच पाइप पड़े हैं। ठीक सै भाई। वो ठा के ना अपणे उरै धर दिए। कड़ै भेज दिया? वो पाइप ल्यावण गया। घर नै भेज देंदा इसा अच्छा, रोटी तो ले आंदा कम से कम। अरे तो घर नै के खाली बैठे सां हम, काम लाग रहे सां। इसा के कर लिया इसने काम, मन्नै लागे किमे ना कर रख्या। अच्छा, कम तन्नै किमे लागे ना, जिब्बे माने तू तो। तन्नै तो मेरे चक्कर कटवाणे, घर का सारा काम छोड़ के आई सूं, गाबा पड़्या है कितना, वो धोणा था। तो तन्नै आणा जरूरी थोड़ी था, बाबू नै घाल दिया रे, ये तो रोटी बाबू लेके आ जा रे। पागल हो रह्या के स्याणा, बाबू नै कहूंगी मैं, बूढ़ा माणस नै, इतनी दूर चाल के आवैगा वो, हैं? किसी बात करे स्याणी, इतना बूढ़ा भी कोनी हो रह्या, our new है चालदा रहे ना, घूमदा फिरदा, तो हाड गोडा कोनी जुड़ै आदमी के, अर बैठा बैठा हाथ जुड़ जाएंगे उसका। देख, मैं बाबू नै कहूँ कोनी, मन्नै आवै शर्म, ठीक सै? माँ कह देंदी, अर फिर रीना थी। मैं ले आई ना रोटी, बात खत्म है। ओ तो ले आई तो फिर गाथा क्यां खातर गावै सै? तू है ना घर तै खा के आ जाया कर, अर लिया आया कर, और काम ना भतेरा हो जा घर नै। अच्छा, मैं ले, इसमें लासी सै, अर सब्जी ले आई कोनी आज मैं। हाँ, तो ये बता दो। मन्नै के बताणा है, बातचीत हो ही ली थारी। हाँ, बातचीत तो हो ली। या ले, छोरी आ गई, चा ले लो। थाम ले लो। और मेल सा मिल गया, घणी सी वा बात कोनी भाई, ठीक सै। मैं पहली बता दी थी, देख, गरीब परिवार सै, लेण देण नै किमे सै नहीं, सुख की छोरी सै, हाँ, छोरी संस्कारी है। सतीश, बात इसी सै, मेरी बात सुण, धन तो कमावड़ा होगा, बाळक सुथरा होणा चाहिए, जोट मिल जाए ना, और के चाहिए? ना कोई कमी कोनी आज के दिन तो। और चलो। धन चाहिए तो बात मैं पहले ही बताई, धन तो सै नहीं। धन की जरूरत भी कोनी, ठीक सै, बाळक सुथरा है, अपणी निगाह में आ गया, और दिन सा कढ़वा के बताई दो। हाँ, बोल बतलाई के और अपणा कर ल्यो। चलो, देख लिए, तू के दूर सै। ना को दूर है। और जी, कदे भी शिकायत का मौका नहीं आवैगा। सारा काम आवै छोरी नै, स्वर्ग बण जाएगा आपका घर। ठीक सै जी, घर का ही काम करणा सै। और बता, हमनै नौकरी तो करवाणी ही कोनी। ना, म्हारे कोई एतराज कोनी, दाऊं पढ़ी लिखी है, अगर जे सरकारी नौकरी लाग दे हो तो लगा दो। ना जी, अपणा तो घर का ए काम बहुत हो जिया सै। चलो कोई ना, पंडित जी ने पूछ के ना और बता देंगे सतीश ने। ठीक सै, दाऊं दिखा लियो मुहूर्त म्हारे तै, हम भी पूछ लेंगे अपने पंडित जी ने। हाँ, थम भी पूछ लियो। बस इसे सवा में कर दो। हाँ। जेड़े जाणे रे अपना बता दो। ठीक सै। देख के दुर्गति होई सै। निरभागां का किसे का न्यू मन में कोनी पड़ो रड़ो। हे मालिक, चालगी मैं तो। आड़े घरां आई हुई पड़ूंगी। देख, शर्म बाज री अड़ंगे की। मैं दुखी होंदी आओगी। हे भगवान, कितना ए कर लियो अड़ंगा का। आ गई माँ। टूट गई देही। ओह। क्या हो गया? हाय, किसे ने अच्छी कोनी लागी इस घर में, न्यू बता तू। वो तेरा बाप कड़े गया, ले कोनी आवा अड्डा पर तमने? माँ, बाबू घर ना होगा, जब ए तो तने लेण जा होगा। बाबू घर ना कोनी। बाबू का तो बेरा है मने, कोनी आया सै। फिर वो बटेऊ कड़े सै, वो को लिया वा रे? माँ, वो थारा बटेऊ भी कोनी घर ने, बाहर ने जा रहा है वो भी। सारे पां लिकड़ रहा, मने बेरा है, घरां निचला टिकणा नहीं। अरे माँ की ने तो तन्ने न्यू भी बेरा है, काम भी नहीं करेंगे। के के करया होगा गलत इनने? के के माँ, सारे काम लाग रहे हैं, ठाली थोड़ी बैठे हैं। ये वो काम लाग रहे हैं। आप पे तो कहे भले बटेऊ बाहर लिकड़ रहा है। तो बाहर ने भी किमे काम में गया होगा माँ, किसी बात करना तो काम तो बता भी सके नहीं, यो काम गया है। ठीक, बाद में पूछ ले, नू बता। हाँ, बाद में पूछ लियो, मैं सूं इसी फालतू। तू नू बता दे, मेरे मामा के ते के ले आई है? गधा बना रख्या सै। के ले आई सूं, तीळ ले आई सूं। मेरे कै सूट दिए? मन्ने बेरा है, मेरी मामी ने दो ही सूट बांधे होगे। यो धरया बैग, तेरा जी में आवे ना तेरे सिमा लिए। हम आप खून के पीऊ सो बेबे, सारे के सारे। नाट ना जी। नाट, आगे बाबू। के? हाँ। देख्या सतीश? आ तो गई। न्यू कोन कहे करेंगे, सांदड़ा बालक त्योहार ना रूसे। बला आई ना जी जमा नहीं आई। अरे देख ले, आगे पागी। इसकी बात सुन ले सतीश, मैं चांदड़ी, फोन गया था मेरे धोरे काल सांझ ने, तो रात ने किस तरह भाजूं मैं? अरे तो तू सवेरे सवेरे भी आ सके थी। तो सवेरे सवेरे ते तो पहली आई होगी, तो न्यू तो बुझर कद आई जानी, आऊंदी ओए खाऊं पाड़ू, न्यू ही करदी करदी गाली। अरे टेम था और तो मैं तने गेली ले जा रे। गेली, फिर यो अगली बात बताओ ना, के रहा सतीश? मैं करया फाइनल। रो क्या है बाबू? हाँ। किसक सै? फोटो फाटो भी लेके ना आए फिर हो? मन्ने ले जाए के करा रे? काम इसने अपने करना। और वे तन्ने भी छेती ले चलूं। बाता बाता में राजी रखण का है तू। तू नहीं कहा मैं कोन काढ ले के स्याणी बने। ये तो मेरा ही अच्छा, मैं काढ दिया तो न्यू छोड़ भी दे यार बात है, एक बार फेर आवांगे देखण ने। चक्करे काटी जाऊंगा, हैं? देख ले। डट जाना माँ। करे बाबू चक्कर तो कोनी बे, सावा कटवा के ने। हाँ। और अपना कर लियो ब्याह। वाह बस, मन तो बीच में वो जामनी बना ले हैं एक बारी भुंडी होण ने। बलि का बकरा तो मैं सूं और काम तन करना है सारा। देखा, आडी बात करेगी, जामनी ने कोई पीसे लिया सामी? मैं बताऊं, अच्छा काम हो जाए तो बोले मैं करया, और गलत हो जाएगा तो बोले यार रांडरी, अरे इसने करया बैठे। वो काम तू करे से। के कर दिया मैंने? घरां आंदी चाय पानी पी, कौन सा माथे लागे कोनी पानी। सुई तो आगी तो न्यू कहेगी ठीक से तू कर आया, और जे कोई गड़बड़ होगी न्यू कहेगी मैं के गई थी, तू गया था। ओ बाबू, देख ले। देख लिया कर, मेरे चाचा आ रहा है। चाचा ने बेरा से हाथ देखण लग गया। चाचा बाहर का से। हाँ। शर्मा लिया करो। शर्माण ने बता के बुरी बात है। ये बात है। हाँ। जिसी बात होगी ना, उसी कही जागी। फिर लेण देण का जिक्र करया कि मैं भाई पढ़या लिखया छोरा है, नौकरी लाग रहा है, और भी जिक्र करया होगा। उनकी कड़ी तार लिया। अरे पाल पड़ोस की छोरी देण लाग रहा, और के लेगी? घणी स्याणी बात कोन करण लाग्या के? इतना ज्ञानी क्यूकर हो गया तू? मन्ने तू बार बार यह बात कह, तेरा बाप का के ले आई थी, खटोली भी कोन दी ढंग सिर की। अरे बेटे की बारी आई, जब बोला अगला के देवे। क्या की कमी से थारे घर में? सब क्या है कि ठाठ से नौकरी लाग रहा तो थारे घर ते हो जाएगा सब किमी। फिर? ये गरीब टाबर से, मैं तो पहले कह दी थी। वाह तो ठीक से सतीश, कहने का मतलब यो है ना, थोड़ा बहुत तो आपकी बेटी ने सब कोई देखे। सुथरी ढाल घर का काम कर ले, रावड़ जावड़ की उठ बैठ राख दे ना, वो ही धन हो से। वो धन आगे बेरा पाटेगा। एक बार धन तस्वीर देख्या कोन बेरा पाटे जाना, घरा काम धंधा करेगी, आ बैठ करेगी, वो तो फिर बेरा पाटेगा। संस्कारी टाबर से, मैं तो या जानू, सीधी बात से। और सारी काम जाने से तेरी सेवा करेगी अच्छी। वह मन के चाहिए और, और इस बात का तन्ने ला लिया, अभी भैंस बेचा, उसमें कमी हो जो बेचा ने। अच्छा। बेचा ने, और इतने ही सरावांगे। बोले, ब्याह इतने दूध दे सै, अर यो पाव सा अर इतना घी अर। अरे रिश्ता में करया कर एक बारी। और ये कोई बेचे है बड़ाई? बेचण का मतलब कोनी, कुण न्यू कहेगा, मेरी छोरी ना तू समझा कोनी, जिदे तो न्यू कह सै, लुगाइयां की ओळी बुद्धि हो सै। तू न्यू बता, ब्याह शादी नै तो या भैंस बेचण का बराबर में तोले सै। न्यू नहीं, मैं न्यू बताऊं, आपके बालक ने कुण कहेगा, भाई, म्हारा बालक काम कोन जाणे, आ बैठ कोन जाणे, या बात कह दिया के कोई? तन्ने अगली अब मैं देखूंगी, आओगी जिदे। तन्ने किमे कोन कही ना? ना भी आओगा ना काम, तो सीख लेगी। के हो गया? ठीक सै, चाय पीण आ जा, ले जा। चाचा, बैठ जा, मैं चाय लेके आऊं बना। तम मन्ने मन्ने कही जाओ, बालकां ने भी कहा करो किमे। के कहूँ? ए, बराबर बैठी सै, न्यू कोन कहता, बेटे, चाचा भी आ रहा, तेरी माँ आ रही है, दो घूंट चाय बना ले बेटा। तेरा घेटुआ बळदा होगा, हम तो पी के आई सां। जिद्दे बैठे हो आराम से। बैठक में चल रहा हूँ। देख ना स्याणा, के रीत चलाई है। माँ बाप छोरी ने पढ़ा लिखा के ने इतने साल पाले हैं, अर पाछे वा पराई हो जा है। म्हारी छोरी का भी ब्याह हो जाएगा, वा भी पराई हो जाएगी। देख, या परंपरा सदा सदी ते चाली आवे है। बेटी है ना, पराया धन हो है। बेटी राजा महाराजा के भी कोनी खटाई, तो अपने घर ने किस तरह रहेगी? ब्याही थ्याही तो जाएगी, हैं? इसमें काली मानण की जरूरत कोनी, काला मन ना करे। तो स्याणा, माँ हूँ मैं, जब सोचूं ना तो कालजा पकड़ा जा है। इतने दिन मेरे धोरै रही है, इब क्यूकर एकदम से उसने जाण दूं? अच्छा, बाप सूं मैं भी, तू माँ है ना, तो बराबर का दर्जा मेरा भी है, ठीक है? फिर यो कालजा तो करड़ा करना पड़ेगा, रोकना पड़ेगा, अपना हाथ में कोनी। बेरा कोनी, वो तो बढ़िया परिवार देख्या है, पर डर तो है, के बेरा क्यूकर राखेंगे म्हारी बेटी ने। उरे तो सही मौज में रही है, क्यां की कमी ना, हंसती खेलती रहवे है। फिर उस घर में तन्ने क्यां की कमी लागे है? नौकरी लाग रहा है, अपने रीना तो पढ़ाई पढ़ाई करी है, अपना पायां पे तो खड़ी कोनी होई ना। नसीब तो देख उसका, छोरा लाग्या लुग्या मिल गया, नहीं तो कड़े लाग्योड़ा बालक सै, कोनी मिला। अपने ओड़ करम कोनी, एक अपना ब्योंत देख, एक आगला का ब्योंत देख। सारी बात ठीक है स्याणा, बस डर तो लागे जा मन्ने, कह कोन सकती, किन शब्दां में कहूँ। कोई ना, यो घर, यो आंगण सुन्ना हो जाएगा। सोच के जी घबरावे है। ये खुशी आगला की हो है, ठीक? माँ बाप का फर्ज तो इतना ही हो है, बालक ने पाल पोस के और आगला का सुप्रत करण का। हम म्हारा फर्ज निभाण लाग रहे हाँ, उनका रौनक बनेगी, ठीक? अपना तो इसा ही रहना है, काली ना मानना। इन बातां में किमे कोन धरया, और आंख्यां में पानी ना ल्याया करे छोरी की बाबत। और जब छोरी सुन लेगी ना ये बात, तो उसके दिल पर के गुजरेगी, हैं? ख्याल करया कदे इस बात का? स्याणा, उसका आगे तो मैं बोलती ही कोनी, राजी राजी रहूँ हूँ। बेरा है मन्ने, मेरी बेटी है, जब मन्ने नू उदास देखेगी तो उसके भी बाकी ना रहेगी। ठीक सै, रीना बेटी कोनी, रिम्मा बेटी है, उसने बेटी बना के राख, वो लाड प्यार रिम्मा ने दे, ठीक? सेवा वा करेगी, बुढ़ापे में रोटी उसने देनी है, ठीक सै? एक बे है ना, वा पंचायत सी हो रही है, मैं उड़ै जा आऊँ हूँ, और तू यो घर का काम संगवा ले, ठीक? ठीक सै। बहू इतना घेर में आ जाएगी, रोटी टुक्का कर लेगी। तावले आ जाइयो तो। ठीक सै। देखो जी, ये मैं न्यू कहूँ हूँ, मेरा बैग पैक कर दिया ना? हाँ, सारे कपड़ा का ना प्रेस भी कर दी है और बैग में घाल भी दिए हैं मैंने। वो तो ठीक है, लेकिन पैंट शर्ट करे ना, कदे कुर्ते पजामे घाल दिए हों, मैं तो दुखी हो रहा हूँ। नहीं, जो चार कुर्ते थे ना, उनको भी प्रेस करके घाल दिए मैंने आपके। और गर्मी में तो ना कुर्ता पजामा ही ठीक रहा है, पैंट में बुशर्ट में तो दुखी हो जाओगे। एक बात बताऊं, घणे भोले हो वे, घणे भोले। उनमें तो ना दो कुर्ते तो बाबू के हैं। तो ना वो तो आप देख लियो जी, इब मन्ने नू हेद भेद सा आया कोनी है घर का, धीरे धीरे बेरा लाग जाएगा कौन सा लत्ता कपड़ा किसका है। बाकी मैंने जितने भी कपड़े धोए थे ना, सारा के प्रेस कर दी थी। वो तो ठीक है, अर इब नै देख, ढाल सा गिरणा पड़ेगा, क्योंकि मैं नै हफ्ते में दो ही दिन घर नै आऊँ हूँ, ठीक है, शनिवार अर ऐतवार नै। इसतै पहले बीच में मेरी कोई छुट्टी कोनी होती, तो सारी बात ना तन्नै बेबे उषा तै अर माँ तै पूछणी है। कोई दिक्कत कोनी, माँ का थोड़ा स्वभाव सा कड़क लाग्गै है। कोई दिक्कत कोनी, माँ तै तो तू बिल्कुल परेशान मत होइए, नारियल बरगी है जमा, ठीक है, बाहर की बड़ी कठोर सै, भीतर तै बिल्कुल नरम। ना जी, मैं ढाला पड़ जाऊंगी धीरे धीरे। न्यू है ना, ये तो सारे रिश्ते नाते नए नए हैं मेरे खातर, धीरे धीरे इन्हें समझ जाऊंगी, ये मन्नै समझ जांगे, फेर दिक्कत ना रहवै। तन्नै ना घणी सी दिक्कत ठाण की कोई जरूरत कोनी पड़ै नै, ठीक है। एक घर में अपणे बटेऊ भी है, आड़ै रह्या करै। कोई बात ना जी, वो तो रहवै है तो अच्छी बात है, मैं उनकी भी सेवा पाणी बढ़िया ढाल करूँगी। ओहो, सेवा पाणी नै थारा तो भाईचारा सा हो गया, ठीक सै, वो भी आड़ै ब्याह राख्या, तू भी आड़ै ब्याह राख्या, साडू साडू हो गए तम। कोई चीज की जरूरत पड़ै ना, बेशक बटेऊ तै कह सको हो। ना जी, बटेऊ ती काम कहंदे के मैं अच्छी लागूंगी? काम कुम नै तो मैं आप देख लूंगी, हार ना मानती। बाकी ना, कल आली बात थोड़ी महसूस हो रही है। वो उषा वा संदूक खोल रही होगी, सारे कपड़े लत्ते न्यू फेंक दिए थे उसने, शायद उसकै कोई सूट पसंद कोनी आया। आप बात कर लियो ना उसतै, अगर ना पसंद आया हो तो मैं रुपये दे दूंगी और ले आओगी वा। ओहो, एक बात बता, ये रुपये तू क्यों दे देगी? रुपये दूंगा मैं, जब मांगेगी तो। ना जी, आप क्यों दिवाओगे? वो भाभी का भी तो फर्ज बणै है ना नणंद खातर, वो नेक जोग होया करै ये तो, हैं। वा चीज़ कहूँ थी मैं, अगर उसकै ना पसंद आए हो तो। इब तो मेरे धोरै किमे मुँह दिखाई के इकट्ठे हो रहे हैं। और जब मैं अपणे पीहर तै आई, जब भी मेरी माँ नै दिए थे कि बेटी, ये ना जरूरत पड़ेगी आगे, नेक टेले होंगे, बड़े छोटे तै देणे भी पड़्या करैं, तो ज्यां मारे कहूँ थी आप तै अक रुपये सैं मेरे धोरै। इब तन्नै एक बात और बताऊँ, मुँह दिखाई होया करै है, तेरी माँ नै पीसे दिया करै हैं, तो दिए हैं, और वो कन्यादान होया करै, वो तो कद काम आया करै, तन्नै बेरा है? जिद तेरे पति में कोई आंट भीड़ पड़ जा ना, उस टाइम पे काम आवैंगे। अर इब मैं कमाऊँ हूँ, अर उषा ताईं मैं कह दूंगा। अर रही नेक जोग की बात, जो तेरा फर्ज बणै है, वो गेल तो आ रहा है, उषा चाहिए तो ले लेगी, नहीं टाल कर देगी। ठीक? ठीक है जी। अर एक चीज़ और, मेरी भाभी न्यू कहवै थी अक ब्याह पाछै तो 15 दिन की, महीने की छुट्टी ले ही लिया करैं। आप हफ्ता तै पहले ही न्यू कहो अक मन्नै ड्यूटी पर जाणा है, थोड़े दिन की और छुट्टी ले ल्यो। बावळे हो रहे के तम तो जमा ए। देख, न्यू कह, हफ्ता में दो दिन घर नै आण लाग रहा, मैं फौज में कोनी लाग रहा ना, ठीक सै, बढ़िया मेरी ड्यूटी है, ऑफिस में बैठूं जाके नै, सुथरा काम, अर कदे न कदे तन्नै भी साथ ले चलूंगा, एक हफ्ता उठै डाटूंगा तन्नै। ना, ना, मैं तो के करूंगी? क्यों? घरां रहूंगी, माँ बाबू की सेवा करूंगी आड़ै, उषा रहण लाग रही बेबे के धोरै रहूंगी, मैं कोन जांदी गेल। अच्छी बात करै है, मेरे स्टाफ आळे ना, उननै क्वार्टर मिल रहे हैं और वे भी आपकी घरआळियां नै ल्या रहे हैं, वे भी न्यू कह्या करैं, "देख रे तेरी भाभी, देख रे तेरी भाभी।" मैं भी उननै न्यू कहूँगा, "देखो रे थारी भाभी।" हैं? मजा नहीं आओगा? चलो ठीक है जी, तो बाद की बात है, फिर देख लेंगे, सोच लेंगे। ठीक है। उषा, चाय बना दे। नहीं, नहीं, उषा क्यों बनाओगी? मैं लेके आऊँ ना चाय। हाँ? मैं लेके आऊँ, आप रुको। हे भगवान, तेरा लाख शुक्रगुजार हूँ, बहू तो पांचां बरगी एक दे दी। ओहो, देख, पक्षी इसे तिसाए मरे हैं, पाणी सारा पी ले। काल धोया था, देख कितना डंगा हो रहा है। इसमें लागी रहिए, नू ना देखिए घर में के चाल रहा है। के हो गया? के हो गया, तन्नै बेरा ही कोनी, के ल्या के बिठा दी वा। ए बेटी, क्यों जलेड़े पर नमक गेरै सै? मन्नै बेरा है, जिसा बिसांग छोड्या है उरै ल्याके लियो। आई है बहू के मेल की सै के? जाणे तो दादी है अपणी। अर के कह था तेरे बाबू, इसी सुथरी सै, लांबी, तकड़ी, भूरी, अन धो के चाटां के, के करां इसका, न्यू बता तू। ए माँ, इसनै सुथरी कह्या करै के? सुथरी नै तो चूल्हा में फूक दे, गरीब घर की ऊँ सै वा। बेरा सूट भी 200-200 आळे लेके आ रही है, दिखांदे हाण भी शर्म आवै लुगाइयां तै। बेटी, मेरा घणा जलेवा ना करै, मेरे बाकी कोन गात में। जिस दिन कह था नै, बोला, "तू चली जा हर नै तो तू देख आ बाहर, मैं देख आऊँ हर नै, तो सांड नै के मैं ल्याऊँ हर, उड़ै नाट ज्यां रे।" अर उसनै न्यू कहूँ अर इसकी माँ नै, "या हळ कै जोड़ै ही किसनै, बखत तै क्यों ब्याही नहीं इसनै?" बेरा कोनी भाई, इसा के दूबर हो रहा था थारै, वा भैंस ल्या के बांध दी घर नै। मेरे के दूबर हो रहा था? अच्छा सुथरा छोरा, लांबा तकड़ा, अच्छा नौकरी लाग रहा सरकारी, our new बता नै, के कमी थी अपणे घर में? या ए तो बात मैं कहूँ सूं कि किमे कमी भी कोनी, अर मेरा भाई सरकारी नौकरी लाग रहा, अर फिर भी या पाई गेली चालै है ना, तो इसी लागै जणू माँ गेली चालै है उसकै। ना, अटकेड़ा हो नै तो सौ में मान ज्यां इस बात नै। क्यों मान जाए? फिर तो न्यू ला ले भाई, मजबूरी हो जाए, भाई छोरा ब्याह कोन जा। मैं न्यू कहूँ माँ, अटक्या होया कभी इसी सुथरी सुथरी बहू आवै सै, सरकारी नौकरी लाग रहा, कोई मुँह ना है वो। अर यो ना उड़दा है कोन उसका देख देख के नै। मन को पंखी न्यारी आगे आगे चालै न्यू, पंखी नै ढालदा। मैं बोली, "रे सत्यानाशी, अर उसने कहूँ भी के, कहूँगी तो गुस्सा आओगा। और इब, हाँ। इब वा रसोई में बड़दे कदे चूरमा बनाओगी, कदे तीन तीन ढाल की सब्जी बना। देख्या तो कोन कदे, कदे गरीब घर की सै वा। मेरी सुणे, मैं घेर घेर में जा रही हूँ ना रसोई में बड़े, अरे चूरमा चारमा की बात बताओ है, न्यू कह दिए माँ ने जाणा है ना, खींच के बगा दूंगी मैं। माँ किसी बात करण लाग रही, हमने कौन गोला था? तने बेरा इस घर की छोरी हूँ और ब्याह था के नहीं इसे घर में रहन लाग रही हूँ। जा कल तीन पांच बोलगी, फेर के होगा? जा इस घर तै न्यू बोली, अक आ चली जा तू तो। तन्ने कह देगी, बावली हो जाएगी। बेटी तू मेरी है और मेरे जाम री सै। ठीक सै। और मेरे घर में रह सै, वा तने किमे कह भी दे ने एक दो, तो गुद्दी मारिए जचा के ने। हाँ, तो कदे कल ना तू भी मुंह लटकांदी हांडे, अक मेरी बहू के तै न्यू अर न्यू बोली, मैं सुणू नी गी, ठीक सै, मन्ने बेरा है उसतै क्यूकर बात करनी सै। तन्ने बेरा है ना, तो मैं तेरे तै न्यारी कोनी, दाऊ खींच के ले ले। और समझा दे ना, टाइम तै उठ लेगी सुबेरे। आज भी वा 9 बजे उठी है सुबेरे, के बात है? 9 बजे उठी है? और के? तो आंदी क्यों बताई ना, मैं घेर में तै आई जिद। चाह पानी दे दिया था मैंने सारा, तो जब उठी है, उन्हें कह दे बतेरा बटेऊपणा हो लिया। नई नई बहू होया करे, आगे का दिन लेट उठ जाए, 10-15 दिन हो गए उन्हें। सिर में खड्डे करेगी या तो इस बात की तो। कर दिए, और कितना करेगी? तू चुप रह, थोड़े घणे दिन और देखूं मैं, समझ में तो आ जाएगी तो सै ठीक है, और ना मैं इसने ताड़ूंगी। ये चोचले आड़े कोन चालने, तेरे बाप के घरां चलाए होंगे तने। माँ, इब तो तक कुछ कह ले तू, भाई का तो तने कति नाश ए मार दिया। क्यां दिन का कोन छोड़ा, ना तो नून का रहा, ना नून का रहा, ब्याह भी तो किसका गेला। ए बेबे, मन्ने के नाश मार दिया? जे मैं जा ने तो अच्छी खासी देखूं अर सुथरी बहू ल्याऊं अर मैं किसे ने ब्याह के ल्याऊं अर ये तो तेरे बाप के बहू ने फूट गए। ए माँ। के बेरा ये डाल के दारू प्या के यहाँ भरवा दियो। बेरा कोनी मन्ने तो क्यूकर पार पड़ेगी इस पूरा घर की। सारे एक ते एक चढ़का हो रहा है। मैं तो सुबेरे उसका मुंह माथा देख लूं ना, मेरा तो उसे टाइम न्यू हो जाएगा, सारा दिन खराब जाओगा। मैं तो कसूती राजी हूँ, ताली बजा बजा के हंसूं देख के। उसने देख ले, कदे वा निचली नुए बैठी हो कि मैं काम ना करा, रोटी भी मन्ने बनानी पड़ा फिर। माँ, कई दिन हो गए मन्ने घर ना जाए, जा आऊंगी 4-5 दिन। देख ले बेटी, मैं के नाटूं जाण तै। फिर थारा बेटा ने कह दो, छोड़ आओगा। तैं तो कोन नाटै माँ, इसका हो रहा सै दिमाग खराब। पहली बेबे थी, उसका बड़ा सहारा था, काम का सारा लगवा देंदी। इब काम तेरे तै बने कोनी। अरे तो के बात होगी, इसका भी जी है, मिल आओगी जाके ने। और कितना काम सै, खेत का थम कर ल्यो हो, यो थोड़ा काम मैं कर ल्यूंगी, माड़ी थोड़ी हूँ मैं। माड़ी तो कोनी हो, उसमें बाजरा में कसिया काटना रह रहा सै, दो दिन काट के न, और मैं एक दिन खड़ा खड़ा मिला ल्याऊंगा इसने जाके। स्याणा, कदे तो कह दिया करो अपना मुंह तै, राजी राजी, चल छोड़ आऊं तन्ने। कदे जी कोन करा आपका भी। राजी राजी तो जब कहूँ ना, यो काम निमटे, इतना काम बिखरिया पड़ा है, तन्ने दिखदा कोनी। ठीक है तो स्याणा, इतना छोह में क्यां तै आ रहा है? दो दिन काम कर ले, पाछा छोड़ आइए। छोह में कित तै आ रहा सूं माँ, छोह में बोल्या सूं मैं? तो और प्यार तै भी कह सके है ये बात। भाई माँ, मन्ने तो न्यू कोन बेरा इब, छोह कुण सा हो सै, प्यार कुण सा हो सै। मैं तो जा तो कहूँ थी माँ इब, मेरी बेबे और आ रही थी, मैं खाली उनका बहन उनते मिल लूंगी, पाछो चली जाओगी। मेरा किम्मे ना बिगड़े, जिसा मेरे तै बनेगा ना काम, मैं कर लूंगी। इब तो तू कहवै सै माँ, शाम नै खेत में तै आऊंगा, तेरे सिर पर पट्टी बंधी पाओगी, अर तन्ने देख के मेरा जी दुख पाओगा। अर तू एक काम कर, तेरी बेबे नै उरे बुला ले, दो दिन निनाण का जोटा मरवा जाएगी अर तेरे तै मिल जाएगी। किसी बात कर रहा है के साली तै मिलण खातर, तो गेले चाल फिर। इसके तो वे ये बात होवे हैं। पागल हो गया के तू? तीन तीन भाण आ रही सै, उन्हें बुला लूं फिर आड़े। इसने तो काम करवाना है, बेरा है मन्ने। फिर कौन सी या मिल पाओगी अच्छी तरिया, बैठ के बातें ना कर पाओगी तो के फायदा? फिर आगले कानी भी देख्या करे, तीन तीन तो वह आ रही सै, चौथी तू जाके धरी जागी उड़े, आगले का बसण दियो। कोई बात कोनी स्याणा, कोनी जाऊं, ठीक सै। कै महीना में तो या जावे थी, तू भी जब बे नाट दे है। कै दिन होए सै माँ, महीना तो डेढ़ होया सै। ए माँ, ना कहवै इसने, अर कहवैगी ने, वो दूणा बोलेगा यो। यो कहवैगा ने, तो चली जाऊंगी, नहीं टाल कर दूंगी मैं तो। ठीक सै। चल, फुर्सत होगी जी, मैं मिला ल्याऊंगा। मन्ने बीच में बोलना तो नहीं चाहिए, पर बोल लूंगी। भाई, तेरी ये अच्छी बात ना है। माँ, न्यू कह रहे, लुगाई की घणी बात माननी नहीं चाहिए। और लुगाई की छोटी सी बात मान ली ने, तो सिर पर का खेल दीवार कोन लगावे। तो भाई, आगली का नू माजना सा ना मारया कर। तो माजना मारण ने माँ कोए दूसरी थोड़ी सै या, और मैं खेत में जाके आऊँ सूं। जा आया। देख ले, महारानी क्यूकर सोण लाग रही है। अरे सुत्ती भी किस तरह है, इसा न्यू बेरा पाटै ना किन्ने पां सै, किन्ने मुंह सै, सारी एक सी। ए महारानी, खड़ी हो। हाँ, हाँ। के बात है? हाँ, हाँ, तो ठीक सै। यो पट्टा क्यां खातर बांध राख्या, काम कर ले खड़ी होके ने। ओ माँ जी, कल बूंद आई थी ना, तो वे लग गई थोड़ी। ओहो। फिर गल गई के तू बूंदां में? गली कोनी बेबे, वो सिर में दर्द हो रहा था। तो सिर में दर्द हो रहा तो काम कोनी करना? काम कुम करके लोटी थी वो। के कर लिया तन्ने, काम करके लोटी थी? जबान न्यारी लावै सै, इसी राजा की बेटी कोनी। अर बेड्डां पर सोवै थी ना, तो दो चार नौकर ल्यावै तेरे बाप कने। अर नौकर, नौकर कड़ै है, बर्तन के ठेकरे भी कोनी दिए तेरे बाप ने। तड़कै जे तन्ने न्यारी कर दूंगी मैं, तो के लेगी? सै किमी? जो ढूंढ में धरया है, वो लेगी। हम्बे लेगी। तो माँ, न्यारा क्यों होणा है? एक हाँ, न्यारा क्यों होणा? खाण ना पावैगा अड़ै, पसर जाइए भैंस की ढाळे। काम कर ले खड़ी होके ने, अड़े चोचले कोनी चाले। अरे और सुन ले, मुंह इतना खोलणा है जितना तेरे टूक गिटणे हैं। कदे अड़े चर चर पर पर करे, अर मेरी छोरी नै कह दे किमी भी। ना माँ, क्यों कहूंगी मैं, मन्ने भी बेरा है इस घर की बेटी है। अच्छा। अर मैं किसे ने किमे घाट बाध कोनी कहूँ। जब तन्ने नू बेरा कि इस घर की बेटी सै, सुबेरे उठ के मैं तो काम करूँ और तू सोई जा 9 बजे। बेबे, बस आज ना वो कपड़े कोनी धोए मन्ने, और तो सारा कर दिया, और मेरी तबीयत सी खराब थी। तो फिर कपड़े मैं धोऊंगी थारे भी? कल धो दूंगी सारे, आज आले भी। अच्छा, आज आले रे, रोटी भी तड़के खाइए फिर। आज रोटी भी कोनी खाणी तन्ने? माँ जी, किसी बात करना। सही करूँ मैं। आप कहोगे तो मैं आज धो दूंगी। मैं कहूंगी ने, उतना करेगी ने, तो ठीक रहेगी, टूक मिल जाए टाइम पर। मैं आपके कहवे तो बाहर क्यों चालूंगी, नू बताओ ना, सारी हाण गरम होए जाओ। हाँ, या हुई ना बात है, कहे तो चालिए। देण लेण के उलाहने क्यों दिया करो? अच्छा, मैं ही उलाहने दूं सूं, उलाहने भी लागण लागे मैडम ने। क्यों घर ठोक दिया ना तो धन तै। नौकरी आले छोरे के ब्याह दी तेरे बाप ने, तेरे बाप की जितनी औकात थी ना, उतना ही काम करना था, किसी आली पाली के ब्याहणी थी। माँ जी, वो देणा लेणा ब्याह के बाद कित तै आ गया? जब मेरा ससुरा मन्ने देखण गया, जब तो नू कहो था, म्हारा सब क्यां की मौज सै, मेरा छोरा कमाण लाग रहा है, मन्ने तो संस्कारी बालक बालक चाहिए हैं। अर इब 24 घंटे आप देण लेण के सिवा किमे बातें ना करते मेरे तै। तो फिर इसने संस्कार कह्या करे के? मेरी माँ लागे है और तेरी सासू, और तू इसके स्यामी बोले सै। तो सुसरे ही बात कहे ने, ये तो सुसरे की मीच गी आंख है। और जे मैं जाऊं अर ने, तो तन्ने डाग सी निकोल ल्याऊं। अरे, आए, सरकारी नौकरी लाग रहा मेरा बेटा, इतना सुथरा छल्ला छोरा। अरे डोब दिया मेरा छोरा, तू सेती चालदी भी जाण उसकी माँ सही सी लागे सै। बोले नहीं यार, इसे चबर चबर है। वो कुआरा रहा ना, ब्याह होया के बंदा ने। तन्ने आप तो कोनी दिखे के? आए, तेरे बाप ने या बात सोचनी थी ना, कोई भी आपका बेटा है, रिश्ता करे ने, वो न्यू कहा करे है, ठीक सै जे हम किमी कोनी ल्यां, तो उसने खुद ने भी सोचनी चाहिए थी, बेटी के सेती सोचनी चाहिए सै। तो इतना दायजे में। ब्योंत तो कोनी मेरे घर क्यां का। तो क्या जरूरी थी बेटी जामणी? जामदी घेटी में गूठा दे दिया रे। ना करना। म्हारा भी नाश करया। ब्योंत कोनी, ब्योंत कोनी। या तो तू भी कह सके थी। तन्ने देखे कोनी सै देज दायजे, लोगां देखण जाओ दपड़ दपड़। फलाणे के मोटरसाइकिल है, उसके गाड़ी, उसके घोड़े, के बेरा के के ल्यावै सै। अर मैं बोलण जोगी भी कोनी छोड़ी तै। अरे बाकी खड़ी हो ले, ढीले ढीले उठाण कर लिए, ये चोचले कोनी चालण दूं मैं आड़े। या तो मैं पहले ही कहूँ थी तन्ने, पड़ी पावेगी वहाँ। किम्मे कोनी हो रहा, देख ले, देख मटक मटक कोई से दे ले। अर ना, जे इसके किम्मे हो रहा है, हाँ। तो घर में थोड़े माणस हैं के, कोई सा ना कह दे, दवाई दे दे। किम्मे कोनी हो रहा इसके, खाऊ पीर सै या और ही पड़के ने बळद सी। इसने रामकरण सेती मत बोली, भी जाके देख ले किते किते लोट जावा। लोट जा। अरे विनोदा, और बात तो छोड़, घर कन गया था के, बारिश का मौसम है, छात छूत पर कदे पाणी आ रहा हो यार। अर मेला मार बाबू ठीक सै के, थोड़ी संभाल राखिए यार, दवाई पाणी टाइम पे देंदा रहिए। जे इतनी टेंशन है तो जाके संभाल ले, याड़े के करे है? ठीक सै विनोद, फिर करूँगा, हैं? बताइए मन्ने कोई बात हो तो। किम्मे कोनी बिगड़ता उनका, ठीक ठाक होंगे वो। एक बार नू तो देख लिया कर, फोन आ रहा सै। फिर आ रहा है तो मैं बाट देखूं तेरा फोन, कोड बा कटा है, कोड बा पूछूं तेरे ते मैं। बारिश का मौसम, बूझनी तो पड़े, कदे वा छात पड़ गई हो। कुछ घणी टेंशन हो रही है के तन्ने घर की? तेरा दिमाग चल रहा है के? माँ बाप सै मेरे, जन्म दे राख्या है। एक तो इस जबान ने नीची कर ले, और जे तेरे इसे माँ बाप थे तो उन्हें छोड़ के क्यों आया था? तैं ले आई थी मन्ने, मैं क्यां नै आऊँ था नहीं। तन्ने नू बेरा अच्छी तरियां अक तन्ने मैं आड़े क्यों लेके आ रही सूं। घणा ना फालतू बोले। ठीक सै, मैं तो कोनी बोलदा, मन्ने एक बात करनी है तेरे तै। नू बता, उस बहू के गेल क्यों पड़ रहे हो तम? अरे गरीब घर की आगी वा, के बात होगी? तै नू कोनी ल्याई, नू कोनी ल्याई, क्यों? संस्कार तो बढ़िया होंगे उसके, नू तो देख ल्यो। कुछ घणी ए मेर ना आवे है। अरे मेर आली कौन सी बात है? अमीरी गरीबी तो भगवान के हाथ में सै। सही कह है, जिसा तू गरीब सै, इसे गरीब तन्ने पसंद आवे सै, अर नू ना भूले, तू म्हारे टुकड़ां पे पले है। मैं तो थारे टुकड़ां पे पलूं हूँ, वा बात मान गया। फिर वा बिराणी जाई आ री, उसने क्यों सेधो हो? पहली तो हमने कोनी दिखा क्या मैं सेधी है? जै घर ना काम ना करेगी, जै किमे ढंग का ना लेके आई, तो उन्ने बैठा के हम धोखांगे के? अरे तम माँ बेटी, शर्म आणी चाहिए। नू बता। मैं इनको फालतू ना बोले, ठीक सै? माँ बेटियां ने शर्म कोनी आंदी, शर्म तो तन्ने कोनी आंदी, ससुराड़ में रह के रहे। तेरा भाई नौकरी लाग रहा था तो बढ़िया घर में रिश्ता कर दियो, और फिर क्यों गरीब घर की ले आए तमी? और ले आए तो उसने भुगतो ही वे। क्यों भुगता? एक ने भुगतन लाग रहे, थोड़ा हां के, हैं? तेरे पे कमा का खाया तो जांदा कोनी, अर ना मेरे तै खुआया जांदा, अर ऊपर तै टैं टैं और करे सै। मैं नू कहूँ, दो रोटी टाइम पे खाणी हो ना, तो चुपचाप रह ले, अर ना तो बैग ठा अर जांदा रह आड़े तै, कोई जरूरत ना है तेरी। मैं कित जाऊंगा इबे तेरे बिना, नू बता ने। अच्छा, इब मैं दिखगी तने, जब मैं नू ना दिखदी तने, अक हक की खातर लड़न लाग रही सूं। तो ठीक सै, मैं तो समझाऊं हूँ, समझो तो थारी मर्जी। ओहो, दादाजी रहण दे, अपनी समझ ने ना अपणे धोरे राख ले, इतना दिमाग सै मेरे में अर मेरी माँ में। कहण की टाल कर दूंगा आगे तै। हैं, फिर तने कही है क्यों? हैं? तो मन्ने तो बुरा लाग्या जिद कही, वा बेचारी देखिए। जब तने बुरा लागे ना, सुबेरे 4 बजे उठ कर ना भैंसां का गोबर गेर आया कर, और रोटी सब्जी दे दिया कर बणा कर घर क्यां तै। भैंसां गोबर ए गेरूं तो घर नै रह लेंदा, पूरा क्या ना था थारी डांट सुन। तने तो फ्री के टूक ठहरे है ना। के खाऊं सूं मैं? दो रोटी तो खाऊं सूं। तो ये दो रोटी नू फ्री में ना आती। नू देख तने म्हारे घर के भुगत रहे सैं। किमे तो थारा घर का भी लागदा होऊंगा मैं। तो लागे है तो 24 घंटे तने सर पे बैठा कर राखां के? जमाई होया करे एक दो दिन का, नू कोनी अक 24 घंटे उनकी छाती पर रह। के करूं, चला जाऊं के बैग ठा के न? हूँ भी छिक रहा हूं मैं थारे तै। जै तन्ने थारा घर ने जाणा ही है ना बैग ठा के ने, तो एकला जा, मैं ना जाऊं तेरी गेला। तन्ने बेरा है तेरी माँ गेल कोनी बणे मेरी। तेरी तो ये सब आडी बात है। क्यां की आडी बात है? तो और के? फेर इस फोन ने लेकर चाल पड़्या, कदे किसे की बात पूरी सुण भी लिया कर। माँ, माए। अशोक, रे बेटा, रे मेरा चांद, तेरे बिना तो मारिया बनती। एक बार पकड़ ले, यो पकड़ माँ। उषा है। अरे, पकड़िए। यू? हाँ। आ गया भाई? आ गया मैं। की है यो? अरे, न्यू क्यूकर हो रहा तू? आ, उड़ तू जा। चुप रह, चुप, चुप। तू बता तो देख, चुप। के सो? यो क्या करें, रो के गिफ्ट सरप्राइज। चुप। न्यू बता। हाँ। रीना कित है? भाभी तो आराम करण लाग रही थी, थोड़ी आसंग सी कोनी। हाँ? आसंग कोनी, अरे। उसके के हो गया? मन्ने बता दे के तो चुप। ये बोलण भी कोनी दे यार, इन्होंने बुझे सै। अब तो बेरा लाग जाएगा थारे ती। मेरा तो जन्मदिन कोनी आज का। ओहो, मैं न्यू कहूँ तेरा कोनी। प्रमोशन हो गया क्या भाई तेरा? ओ। बर्थडे है तेरी भाभी का। हाँ। हाँ। हे भगवान, देख्या। एक मिनट। सुणे है? उसका बर्थडे को दिखा गया। मन्ने को बर्थडे सो टाइम बेरा ने, इसने तो बिना काम का खर्चा लाणा। अच्छा माँ, फिर बाबू तन्ने बेरा है के? हाँ, बाबू ने बेरा सै, मेरा याद कोनी। फिर ठीक है, तेरे बाबू फेर के थी, तेरे बाबू ने तो कदे खर्चे लाए नहीं डाल के। की गुस्सा सा सै। ठीक नहीं है। गुस्सा सा। किसका प्रोग्राम रिश्तेदारी हो? आए बेटी, तू हमने नहीं बता सके थी ये? ये छोरे ने बुलाणा के जरूरी था बावली? तो एक तेरी सासू घाटा रे, तेरी नणद घाटा रे। और के, भाई आवे जब इसका जन्मदिन फेर मना देंदे। म्हारा थोड़ा चा चढ़ा के बता तो दे कम से कम। वो माँ जी, मन्ने कोनी बताई इन तभी। और जन्मदिन है किसका, नू तो बता दो। जन्मदिन तेरे भाभी का। हैं? हाँ। तन्ने कोनी बताई? तन्ने बताई भी कोनी, बता देंदी, बता मैं केक लेके आऊं और तेरे खातर नया सूट सिमाऊं और। ए, मन्ने बेरा पाट गया, वा जन्म पत्री फलाण धकड़ देख्या करें, पढ़े लिखे हैं, इसने बेरा है सै कद का जन्म सै इसका। मन्ने तो न्यू लागे है। हैं? मैं क्यों भूल आया हूँ। के भूला भाई? भूला है भाई? चक्कू भूल आया था। खर्चा करने की क्या जरूरत थी? ए बेटी, तेरे तो अच्छे सके, ए बावली, खर्चे बिना के घर होया करें सैं, कमाओगे उड़े खर्चे भी होया करें। समझ गई। हाँ। अरे इसे माँ बाप देख सब नमरे। हाँ। और भाभी देखी राजी हो जा, भाई केक लेके आया तेरे खातर। इसा माड़ा मन क्यों करे? राजी राजी कर, मन्ने तो बेरा कोनी बेटी क्यूकर करे। मैं सामने उल्टा जाऊंगा मेरे। हाँ, यो गोश्ता था पर रख्या, यो देख छोड़ा है कोनी मेरा तो। माँ। देखे उषा, इसी तो मेरी बहू सै भटूरे बरगी, अरे इसा ही बढ़िया। Birthday to you. आज तो राम बरसागा। क्या था? बस बादल पाटेगा। के रिश्तेदार, किसी बात करी जाओ हो? मौसम खराब हो रहा है जी, कहूँ मैं। तो फिर डट जाया करेगा दी, मैं तो नू देख ले, खुशी का माहौल है घर में। अभी लठेबाजी जा सारी बरे, बेरा कोनी की हो रहा है। देख माँ। मीठा है रे ये तो। तो यो मीठा माँ, केक मीठा ही होया करे, इसमें मिर्च कौन गेरा करे? पागल वाली बात ना करा कर सारी आने। मिर्च तो पहली ही घणी सी। देख। और भी मीठा ले। उनके देख, बढ़िया गुलाब जामुन बना रहे थे। खा मरनी। हाँ, बहू मेरी है। बात है। फिर अरे! भाभी मेरी है। ले, मेरी है बहू। ठूस ले। सारी हाण जी दिया जाए है। खा लो, खा लो बेटा, तू नाराज क्यों है? राजी हो। हाय, बसण देगी कोनी, उजाड़ के छोड़ेगी ढूंढ म्हारा। माँ जी, इब के कर दिया मन्नै? इब के कर दिया? वो छोरा भाज्या आया 2 घंटा की खातर, अर के के ल्याया, कितना खर्चा लग गया, तन्नै न्यू बेरा सै के? तो माँ, मन्नै कोनी कही उन तै कुछ भी ना। मन्नै कही सै रे, तन्नै नहीं कही तो। इब ताईं कोनी आया वो, आंदा तो छुट्टी आया करता, एक दिन दो दिन डट्या करता। अर यो सामान ल्याया सेती, तेरे बाप के केक कटवाए थे के तन्नै? ये चोचले आड़े ना करे, सुथरी ढाल बस ले। तो माँ चोचले तो करेगी माँ, अमीर घर जो दिख गया, इन्हें तो बस नू हो रहा है कि मेरे भाई का जो धन सै ना, वो क्यूकर लुटवाना है। उषा, मैं तेरे भाई की कसम खा के कहूँ, मन्नै खुद का जन्मदिन खुद भी याद कोन था। मेरे भाई की कसम ना खावे, वो पहला ही मर रहा तन्नै ल्या के नै। मुंह संभाल के बोलिए, उसकी कसम खाणे तो फालतू सै के? थारा घर क्या ही खा ले कसम है। सुहाग भाग सै मेरा वो, मैं अपने सुहाग की झूठी कसम थोड़ी खाऊंगी। तू अड़के अड़के मन्नै बेरा सै, छोरे नै जम्मा खोखला करके छोड़ेगी, अठन्नी कोन छोड़े उसका तू। फोन करे है तन्नै, अर जद वो छोरा लेके आया है। कोनी करा मन्नै, मेरे पर विश्वास तो कर लो। ना, जब तू म्हारे धोरै रहण लग रही है, हमनै ना बेरा तेरा जन्मदिन का, तो उसनै क्यूकर बेरा, 2 कोसां दूर बैठे वो। तो उषा, एक बात बता, जब तेरा भाई आया, वो केक क्या लेके आया, जब तो तू इतनी राजी राजी बोल थी, हैं? तो फिर क्या है? मेरे भाई आगे बुरी डट जा, मैं समझ गई इसकी बात है। या सारी बात उसके कानां में दे सै, रहणा तन्नै मेरे धोरै सै नै। तो माँ, मन्नै कुछ भी कोनी बताई। अच्छा, ना बताई तो या बात किस तरह कह दी तैं छोरी नै? और छोरी कानी आंगली उठा दी ना, पूंछ समेत काट दूंगी। जा भाई, नू सै माँ, मैं इस घर में क्यूकर रह रही हूँ, लिकड़दी क्यों नहीं इस घर तै? या तो उरै रहेगी। तो समझ गई ना? तेरे बाप बरगा बाप कोनी इसका। अगला में दम सै, बेटी उरै घरां राखै सै, पालै सै, पोसै सै, और तेरे लारे तेरे दो तिकनी देण जोगा भी कोनी वो। सै कोनी ना, मैं कर दी। दो तिकनी कित तै देगा? मैं जब किसे नै किमे कहंदी ए कोन्या, आपे आप बोलण लाग रहे हो। या ए तो बात सै, तू किमे कहंदी ए कोनी, जै किमे कह दे तो हमनै बेरा ही ना लाग जाए अक तू किस खेत की मूली सै। तले तले दाती फेरी जागी, कह क्या नहीं तू? क्यों दाती फेरूंगी माँ, मेरा के घर कोनी, मन्नै के दिखता कोनी टोटा नफा? अच्छा, घर न्यू कोनी होया करे सै, घर बहुत दोरे बस्या करे, आंधी आंधी वा चासणा हो सै। कदे राजी हो रही हो, हम तो कदे 5 रुपया खर्चा करवाया ना अड़ा के नै। आज जन्मदिन सै, आज शादी की सालगिरह सै, तेरा के के टोटने ले आओगे अड़े? इसका तो पहला जन्मदिन मना दिया, मैं कै साल की हो गई, मेरा जन्मदिन मना है? फालतू के फंडे सैं बिना काम के। इब कर तेरा भी मना देंगे, तू नू बता दे। हाँ, और लागी ढूंढ के आगे। तेरा भी मना देंगे। इसने तो कोनी। माँ, इसके कुण सा रुपये लग गए? रुपये लगेंगे तो मेरे भाई के लगेंगे। इतना हो गया, इसने नू तो सोचनी चाहिए, माँ, मेरी गलती होगी। गलती नै गलती कोन समझाया, उल्टी हमनै कह सै। माँ, मान लूंगी गलती, माँ, कंधे में पाँव पकड़ लूंगी। रहण दे तू पाँव पकड़न आली, कोडी होंदी भी कई देर लग गई तेरे तो, थूणे। कहन लाग रही, जब मन्नै तो ज्ञान ए कोन था वे न्यू। तन्नै ज्ञान ना था तो तन्नै उरै आण का ज्ञान क्यूकर आया? उरै बहू बन के आ गई तू। तन्नै ज्ञान तो कोई नहीं था, पड़ी रह तेरे बाप के। पल्ला पकड़ रखा था तेरे बेटे का मन्नै। कसूता ए पल्ला पकड़ रखा था तन्नै तो, ज्ञान भी कसूता ए सै रे। कदे किमी कह सै, कदे किमी कह, नई नई बात ल्या हो काढ के। आंख्यां में आंसू दिखाई दिया ना, दीदियां नै फोड़ करूंगी, बेरा कोनी। ना माँ, क्यों आंसू दिखाऊंगी मैं? अर ना बुरा मानूं तेरी बातां का। धर्म की माँ है तू, बालकां नै कुछ भी कह सके है। हाय बेटी, तेरे समझ में आई है के कहे? देखो ना माँ, कितनी भोली बणे सै, जणू इस बरगी सूधी लुगाई ए कोनी धरती पे। या तो ठीक सै, भगवान नै माँ जणे सी राख दी, अर जे हो या तेरे बरगी सुथरी, तो आंगली पर नचावे छोरे नै। इसकी माँ नै अर इसकी भाभी नै कसूती पट्टी पढ़ा के भेज राखी सै, अक घर में क्यूकर रहणा सै उनके। उषा, मेरी माँ और भाभी नै बीच में क्यों ल्याण लाग रही है? क्यों ना लेके आवां? है, जब उन्नै नू बेरा था म्हारा गरीब ब्योंत सै, जरूरी थी अमीर में रिश्ता करना उन्नै? थारे जिसा देख दे रे। चली जांदी किते कोई चीज पे काम काम करना है, भारी छोड़ देना। ठा। ये तो चाहे माँ, एक दो इसका काम, हाँ। अरे ये काम तो पैंडा छुटवा के नै भीतर जाकर लोट जाए। अरे तो भैंस बरगी हो रही है खा खा के नै। खा लेगी धड़ी पक्का रे, पेट के ला लेगी न्यू हाथ, पेट दुखे सै, ये मेरा सिर दुखे सै, ये मेरी कड़ दुखे सै, तोड़ राखी नाज नै, बुर चढ़ रही है इसके। मैं इसका देना थोड़ा खायोड़ा इसका। हाँ तो कौन करेगा? कर ले, कर लूंगी। सर, सर कर ले। लाग जाए टेचवे बाण। म्हारा कोई मर कोनी रहा, ठीक सै, सारी हाण 24 घंटे नुए या मन्नै बेरा पैड़ मेटेगी, उरै नै आ जा बेटी, अर फेर पैड़ मांडिए दूसर। इन्नै को ले, नरभाग सै कसूणिया। पैड़ मांड दे, घर में पैड़ मिटाओगे सबकी। इसनै दाऊं कोडी होगा, काढ ले झाड़ू नै, नू ना लिकड़्या करदी झाड़ू। अर घर नै आके नै ये लत्ते धो ले, सारा दिन इस आंगण में लागी रहे 24 घंटे। हाँ बेटी, ठीक सै के तू? हाँ माँ, मैं ठीक सूं। ना, तेरी आवाज तै तो ना लागता तू ठीक है। रीना? रीना? वो तो बेरा है, वो मेरा जन्मदिन नहीं था आज? हाँ। तो थारे जमाई ने बेरा लग गया होगा, वो ड्यूटी पे तै केक क्याक लेके, मिठाई मिठुई लेके घर आ गया। हाँ, तो अच्छी बात सै। अच्छी बात तो है माँ, फिर तन्ने तो वाए कहानी करी, उसके सामने तो नू मीठी मीठी बोली, राजी राजी बोली, मेरी सासू भी, मेरी ननद भी। ओके जांदे के साथ नू बोली, तेरे माँ बाप ने भी कदे तेरा जन्मदिन मनाया है? खागी तू लूट लूट के मेरे छोरे ने, म्हारे घर ने। हाँ तो तू बावली हो रही है के? ये सारी बात तन्ने बटेऊ तै बतानी चाहिए। उसने भी तो बेरा पाटा है कि इसके घर के किसे हैं, इसके आगे तो किमे और, पाछे तो किमे और, यो कोई मतलब थोड़ी है। तो माँ, वो बहुत भरोसा करे है अपनी माँ पे, अपनी बेबे पे, उनका भरोसा टूट जाएगा जब मैं उनके आगे बताऊंगी तो। तन्ने भरोसा की फिक्र है उनकी, और जै तेरे किमे हो गया तो, हैं? ना माँ, न्यू के सदा एक से दिन रहेंगे। तू देखिए, तेरी बेटी ना प्यार प्रेम तै इनका दिल एक दिन जरूर जीत लेगी। आए बेटी, तू क्यों पागल हो रही है? जै इब्बे बता देगी ना सारी बात बटेऊ ने, तो सब किमे ठीक हो जाएगा। मन्ने ना लागती ये आदमी सुधर जाएंगे, पत्थर दिल हैं ये। ना माँ, इसमें तो तेरी बेटी और भी गलत साबित हो जाएगी ना। के सोचेंगे घर के, अक न्यून की न्यून लावै है या तो, हैं? और मेरी सासू मन्ने नाट रही है। कोई भी बात ना, जै तन्ने मेरे बेटा आगे कह दी, तो मेरे तै बुरा ना जान जिए। जब उसने नू बेरा लागेगा, अक मन्ने उसके मना करने के बाद भी उनती कोई बात बताई है, तो और छो नहीं बनेगा उनके मन में। तू इतना सोचण लाग रही है उनके बारे में। अरे, कती भी नहीं सोचते। कोई ना माँ, आज ना सोचते ना, कल तो सोचेंगे। छोरा भी एक है इनका, और बहू भी मैं एक हूँ, कद लग नू छो में बोलेगी। तू देखिए, टाइम गेला ना, सब किमे ठीक हो जाएगा। तू मेरी सोच ना करया कर बस, ठीक सै? बेटी, मन्ने तो तेरी ही चिंता खाई जा है। ना माँ, तू मेरी चिंता ना करया कर, और भी बीमार हो जाएगी। और तेरे तै ना मैं पाछे बात करूंगी, एक थोड़ा काम रह रहा है माँ, वो कर लूं मैं। ठीक सै। ठीक है, ठीक। हे भगवान, देख के बन गई छोरी का गैल। मन्ने ना बेरा था, ये आदमी इतने निकम्मे लिकड़ेंगे। बता, माँ बेटी लुगाई सै, लुगाई होकर लुगाई का दुख नहीं समझ रही है। बेरा ना कुइयां में कै हाथ मार जा, चार आम धरे थे, उषा ने बूझूंगी, कौन खाया है? के? आम है, चार धरे थे और तीन पड़े हैं। हाँ, बस यो काम है, मैं आम खाई जाऊंगी। मैं पूछूं, बेटी तन्ने लिए हैं के? ना उन पापण के काम नहीं है। हाँ, फिर वा एक भैंसी आ रही, उसका किमे नू हुआ है के, या कि कोई और भी खावेगा? सारा सब किमे आपे ढूसी। इन्ना तो छोड़ दे, आंबां ने तो फूक दे। हाँ। मैं नू कहूँ सूं, यू नू कत्ती चलेगा। आज तो चुप चपाली सै, अर जै कल नै इसने भाई तै बता दी या उन्हें किते और तै बेरा लग गया, मरण आ जाएगी अपनी। ठीक है बेटी, इब तो सौ का हो जदा भी सुथरी सुथरी बोलां हाँ। Our new कहा, कोई भी चीज हो, उसका अंत आया करे है, तो इसका जाब्ता बांधना पड़ा फिर। बांधना के पड़ेगा माँ? मैं तो न्यू कहूँ, जाब्ता बांध दे दे। एक एक दिन जमा मुश्किल तै कटे है मेरा तो। सही कह सै, आँख्यां में आई रह सै देख, तेरे कान तो इसी गुराई जागी, जिसा दे बिल्ली दूध कान देख्या करे है, अणकी दीदे फूट जा अर तू दूध पीवे। सिर पर बैठती जा है या तो। के करां फिर? तू बता कोई उपाय। गंडा तो मैं बांध दूंगी, कौन बार लाऊं? करणा के हुआ था माँ, या तो जोड़ पड़ी दिखण लाग रही है, भाई भी घर ना कोनी। ये तो बातां ने के घुमाओ, साफ साफ बताओ ना, करणा के सै, मेरे कोन समझ में आई। माँ, साफ साफ तो बात या सै। हाँ। देख, दीवारां का कान हुआ सै, और तू उरला का नाम मैं बताऊं तेरे तै। राम राम जी। राम राम माँ, ठीक हो? ठीक हूँ बेटा, आप ठीक हो के? हाँ, ठीक हूँ, ड्यूटी पे हूँ। अच्छा, अच्छा, काम सही चल रहा है? हाँ, ठीक चल रहा है माँ। और बताओ। और बेटा, एक बात कहनी थी। बताओ, कहो माँ जी। बेटा, काम की साइड ध्यान दे रहे हो, घर की साइड भी ध्यान दे लो किमे। घर की साइड तो ध्यान दे रखा है। ये माँ, एक बात, ड्यूटी करण लाग रहा हूँ, तनख्वाह भी लगी दे, घर चलाण लाग रहा है, और तम मन्ने न्यू बेरा है, मेरे तो घर में बेबे भी रहवे है, बाबू भी है, माँ भी है, तो घर का ध्यान नहीं करूंगा तो और कौन करेगा? बेटा, आप समझे कोनी। ये के बात है? मैं न्यू कहूँ थी बेटा, आप तो अपने काम में बिजी रहो हो और घर ने न्यू देखो के चल रहा है, के नहीं चल रहा। चल रहा है माँ घर में, मन्ने तो बेरा ए कोनी, सारा काम ठीक ठाक होने लग रहा है। बेटा, ये बात तो बतानी ही पड़ेगी। मैंने रीना तो बात करी थी, तो उसकी बात तो मन्ने इसा ए लग गया कि वा ठीक कोनी। माँ, इब उसका मैं ठीक क्यां तै कोनी, सारा परिवार ही बर्थडे मनाया उसका, मैं गया, उसको तो याद भी ना था, मैं तो सरप्राइज दिया उसने जाके। हाँ, हाँ, उसने मेरे तो सब किमे बताया था, पर बेटा देखो, मेरा कहण तै आप बिना बताए एक दिन घर ना जाओ और देखो आपका घर में के है, के नहीं है, किसका व्यवहार किसा है, ये चीज़ तो देखनी चाहिए ना। कोई बात ना माँ, अगर तमने इस बात में डाउट लग गया तो मैं चला जाऊंगा। और के बेटा, न्यू है, रीना की चिंता रह है। और के बेटा, मेरी बेटी की गलती हो, हैं? तो ना, कोई दिक्कत ना हमारी, ठीक सै, मैं जा फिर, हैं? हाँ बेटा, यो काम जरूर करियो, बिना बताए जाइयो बस। ना, ठीक है माँ जी, ठीक है। ठीक है बेटा, ध्यान राखियो अपना, हैं? अच्छा, अच्छा माँ जी। ठीक, राम राम। चोखा, बटेऊ चला जाएगा ना, इब उसने सारी कहानी का बेरा पाट जाएगा, इसके घर के किसे हैं और मेरी बेटी क्यूकर संभाल रही है सब किमे। माँ, इसते बढ़िया टाइम ना मिले, जो काम करण आए थे ना, वो कर लेवां, कदे कोई आ जावे। ठीक है बेटी, न्यू कर तू, तकिया ल्या थोड़ी सी। ये ले आई। राम राम। जोर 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 तै पकड़ ले माँ, कदे छुटवा के चली जाया। ईब के पड़्या हालण नै, ईब तो अर्थी पैर लगी। माँ! रीना! खड़ी हो। वाह माँ, मान गया तने। के बात है? पकड़ ले इसके पाँ। अरे दाब, पकड़। भाई। मेरी आंखां के सामने मार इसने। ना, किसी। मारना। खड़ी हो, खड़ी हो, पड़ा। गलती तो मेरी है ना, हट जा। ठीक हूँ मैं। ना, ठीक कड़ै है। जई मार दी है ना, तेरी माँ ठीक कहण लाग रही थी। घर की कोई संभाल कोन तमने। माँ। हाँ, तेरी माँ का फोन आया था। के बात माँ? क्यां तै ऐसे ऐसे चालण लाग रही है? ना, संभाल अपना अपने तू। तावळा ए मुंह उतर गया है। के बात हुई रे अशोक? के बात हुई? सब बेरा लाग जाए। अब जेल में जाओ है ना तम। जेल में? हाँ। के बात होगी? और बटेऊ, तम किसे बणन लाग रहे हो? के बात हुई, तमने बेरा कोनी? हैं? मेरी माँ अर उषा इसने मारण लाग रही थी, मेरी माँ ने पाँ पकड़ राखे थे। अर या तकिया लेके इसका घेटवा दाबण लाग रही थी। रिश्तेदार, मन्ने तो सारी बातां बेरा था, फिर मैं मजबूर था। थारे टुकड़ां पै पलू हूँ मैं, के करूँ? म्हारे टुकड़ां पे क्यों? ठीक है, टुकड़े करम के होया करें, कित्ते भी खाओ चाहे, हैं? जड़ै भी जिसका दाना पाणी है ना, उड़ै चुगणा पड़ेगा, फिर न्यू नहीं। हर बात सुन, भागवान, मैं तन्ने इस घर में इब जमा ना छोड़ूं, मैं तन्ने साथ ले चालूंगा। किसी बड़ी बात करण लाग रहे हो? क्यों? देखिए, माँ की क्यूकर नीचे नाड़ हो रही है, शर्मिंदगी महसूस कर रही है। ठीक है सै बेटी यो। और माँ की उस दिन ऊंची नाड़ हो जाए, हैं? तन्ने मार दे ये, तन्ने फूक आवे, और मैं भी आड़ै बैठ के रो लियो, और फिर मेरे तै आश्वासन दे कि बेटा तन्ने फेर ब्याह देंगे हम, कोई बात कोनी। उसमें ठीक लागे है ना? तो के बात होगी? माँ ए तो मारे थी मन्ने कि किमे कमी रही होगी मेरे में। उस कमी के तहत माँ ने न्यू सोच्या होगा, अक इसने मार दूँ, इके हाथां तै मर के तो भी मुक्ति पाऊँ मैं। माँ ने कुछ ना कहो। तो फिर बात सुन ले, मन्ने तेरे तै या मुक्ति कोनी दिवाणी ना, माँ के हाथी तू मर जाएगी न्यू। अरे इब ना मेरा साथ रखूंगा, जड़ै तेरी माँ कहवेगी ना अर तेरा बाप कहवेगा, वो न्यू कह देंगे, अक म्हारे घर नै 6 महीने छोड़ दे, तो मैं उठै छोड़ सकूँ हूँ, लेकिन आड़ै नहीं। किसी बड़ी बात करण लाग रहे हो। मेरी माँ ने मेरे तै ये संस्कार दिए थे, अक बेटी उस घर में तै तेरी डोली उठी है अर थी उस घर में तै उठणी चाहिए, ठीक सै? लेकिन बेटी, यो ठीक कह सै, ताम बस जाओगे। मन्नै न्यू तो बेरा था या रांड दुबायत करे सै, फेर न्यू कोन बेरा था, या यो कदम भी ठा सकै के जान तै भी मारण की कोशिश करेगी। मैं मर सकूं बाबू, पर मैं यो घर कोन छोड़ूं। घर छोड़े पाछे गाम राम के कहोगा? एक बेटा था, बहू ने घर पाड़ दिया, उसने बाहर लेगी वा। बेटी, माँ। मेरी गलती होगी, मेरे न्यू थी, गरीब घर की है, मेरे बेटे ने अमीर घर में ब्याहूंगा। ना माँ, तू मेरी धर्म की माँ है, रोवे ना। मैं ना कहती तन्ने किमे गलत करया है, ठीक करया है। अर जब मन्ने मार के नै तन्ने शांति मिले ना, तो मैं तेरे हाथां तै मरण ते भी तैयार हूँ। तू मार दे मन्ने, तू सही कह, बोहड़ के ब्याह जागा तेरा भाई तो। मेरे में तो कमी है, गरीब घर की बेटी हूँ मैं। न्यू पूछणिया हो, या तो गरीब घर की थी, तू इसने मारण लाग रही। तेरे आली तो अमीर घर की सै, या घरी बैठी उरै, तन्ने जमा शर्म न्यू कोनी आई के? तेरी छाती पै हाथ धर के देख तू। मन्ने बेटी ने सलाह दी थी, बोली माँ, आपां दोनों मिलके मार देंगे भाई ने, दूसरे ब्याह ल्यावांगे, अच्छी सी दहेज ल्याओगे, अच्छे अपने सूट ल्याया करेगी। ये दूसरे इसने ब्याह दियो, मैं तो जाऊँ हूँ। ना बेटा। पेपर घरां पहुँचा दूंगा। बेटा, बात करो ना। हाथ जोड़ूं, मेरी गलती होगी। ना जी, ऐसा ना करो, मैं हाथ जोड़ूं, मेरी ननद का घर उजड़ जाएगा। तलाक तलूक वाली बात ना करो। मेरी सुनो, ये मेरे समझ में आ गई सारी। इब ताईं तो मेरी आंख्यां का पर्दा आ रहा था। इस बेटी ने ना अपने घर घाल दो। ना, बेटा। इसने छाती कै लगा ले, बहू ने मार दे। ना, बहू ने कोनी मारूं, बहू इब भी मेरे लिए सै मेरी। मैं तो सोचूं थी मार के ने दूसरे ब्याहूंगी मेरा बेटा, और बहू इब भी न्यू कह माँ के हाथी मर जाऊंगा। तन्ने खाण पीण तै नहीं मिलता, तन्ने ओढ़ण पहरण ना मिले, हैं? जित तो मन्ने होश संभाला है ना, पढ़्या लिख्या हूँ, मैं नौकरी लग गया हूँ, जित पाछै मन्ने न्यू कही थी, माँ तन्ने किमे नहीं कहणा, बैठी रोटी खाणी सै, हैं? या छोरी भी तन्ने आड़ै बैठा ली। नहीं, इसने क्यां का तोड़ा इस घर में? तो बस, तो फिर माफी मांगण तो लाग रहे, और कितना शर्मिंदा बेटा, मेरे न्यू आगी समझ में, धन बेटी का यो है, जो माँ बाप संस्कार देते हैं ना, तो सब किमे देते हैं। दहेज तै बड़ा कोनी हुंदा बेटी बनना। माफ कर दे, बहुत अत्याचार करे मैं तेरे पर। ये बात सुन ले, शिक्षा बड्यां देणी चाहिए, लेकिन मैं एक तन्ने न्यू कहूँ, अगर जै यो आखिरी मौका तेरे धोरै, अगर जै गलती तन्ने फेर कर दी, तो तू सोच लिए बेटा, अक तेरी औलाद ना थी। इब के मैं सात जन्म में भी कोन करूँ गलती। ना, इब के कर ली गलती, फिर मेरे हाथां तू मरेगी। ना जाना, मेरी बहुत मोटी गलती होगी। मेरी माँ ने तो मांग ली है माफी। हाँ। तो अगर आप लोगां तै भी इस तरह की कोई गलती हो रही हो, तो उस गलती का प्रायश्चित टाइम रहंदे कर लियो, क्योंकि अगर समय हाथ तै निकल गया तो दोबारा तो नहीं आणा है वो समय। तो वीडियो तै आपने देख के नै के सीखण नै मिल्या, प्यारे प्यारे कमेंट कर दियो, वीडियो ने शेयर कर दियो। और एक और तहे दिल तै रिक्वेस्ट है, देखो नया चैनल है, आप लोगां के बिना हम किमे नहीं हाँ, जो कुछ हाँ आप लोगां की वजह तै हाँ। तो इस चैनल ने ढेर सारा प्यार दो, सपोर्ट करो और चैनल ने सब्सक्राइब करो और आगे आगे वीडियो ने शेयर करो। इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी।